chế tới ta chỉ kaklut bukya mahima ta chỉ gabya Sunya tới ami suntos avya ta soprit mogniaya am chế tới ta chỉ kaklut bukya mahima ta chỉ gabya Servis poram sorasna ani am so sambalna Kristaच्या गुटामुखा उघडला नवे जीवी देखून दिन वाशी काळजा संभ्रम्या संभ्रम्या हे बलिदान सुम्यातय आम्ही संतोष पावया तासो प्रीत मोगनिया आमचे तय ताची काकूट बघ्या महिमा ताची गाव्या Sasnik solyaचे हांगा तुरपे झरवाळता बावार्थ्यांक गटाय लाभता देखून दिन वाशी काळजा संभ्रम्या हे बलिदान देखून दिन वाशी संभ्रम्या हे बलिदान सुम्यातय आम्ही संतोष पावया तासो प्रीत मोगनिया आमचे तय